बच्ची देखता है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप सब? आशा करथन कि आप सब स्वस्थ और मस्त, और हमन भी बहुत अच्छा हमन संगवारी हो। ये हरे हमन यहाँ के गोवर्धन पूजा के दिन के वीडियो, जेमा सुबह के टाइम में आए रहिन हवय सांप दिखाने वाली दाई मन ह। यहाँ पे सांप दिखात रहिन हवय और सब बच्चा यहाँ पे देखत रहिन हवय। तो आरू पापा बोलत रहिस, "मतलब समझा दे, डरवा दे," ऐसे बोल के, मतलब डरवाए बर बोलत रहिस हवय, मन बहुत घूमथे ऐसे बोल के गाँव में। तो देखो संगवारी हो, आप मन भी देख लेवा, दर्शन कर लेवा। तो ये हरे सांप, देखो कैसे, मतलब ऐसे करके थोड़ा लग गई है। तो अब हो गए शाम के टाइम, मतलब शाम के टाइम नहीं हुआ, शाम होने वाला है। तो यहाँ पे हवय मोर जेठ बेटी भूरी और बाबू। तो यहाँ पे बनाए रहिस हे माँ हर पूजा करने के लिए बनाया है ना। आज गोवर्धन पूजा है, तो यहाँ पे गाय मन ला खिलाथे एकर वजह से। गाय वाला पूजा। देखो, हमन यहाँ के तीन ठो गाय है, तो एक गाय को खिलाएंगे हम लोग आज खाना सबको। गोवर्धन पूजा है तो। और यहाँ पे माँ ह बनाए रहिस हवय कोठा में, जहाँ पे गाय मन ला रखथे ना, बांधथे, वहाँ पर गौरी गौरा और यहाँ दो ठो ऐसे कटोरी टाइप के, जेमा चना और चना नहीं, दाल और चावल ह हवय। तो इसे बनाथे संगवारी हो गोवर्धन पूजा के दिन। और यहाँ पे दीदी ह बनात रहिस हवय बड़ा, पूड़ी और पकौड़ा, आज के पूजा के लिए भी और हमन के खाए के लिए भी। अरे वाह, अच्छा रंगोली बनाई है बेटी मेरी। आरू का रंगोली एकदम सुपर और उसके भैया का भी सुपर है। हाँ, चाची को भी चला बलाई से आवा। रंगोली लिपा के माँ उल्टा बना है दिया ला। ये देख, दिया ला उल्टा बना है। चलिए। तो यहाँ पे हमन करत रहे हन पूजा के तैयारी। जो गोवर्धन पूजा होथे ना, कोठा में पूजा करे जाथे, जहाँ गाय रखे, वहाँ में पूजा करथे, तो ओकर तैयारी करत रहे हन मैं और चाची। और हर साल चाची और मैं ही पूजा करथन। चाची ह बताथे कैसे करना है, का करना है बोल के। माँ ह बोलथे कि तैं जा पूजा कर दे, ऐसे बोल के। तो यहाँ पे मैं निकाले रहे हवं दाल, चावल और बड़ा और हल्दी वाले जो रुई होथे वो। तो यहाँ पे लेगत रहे हवं हमन के कोठा में, जहाँ हमन गाय ला रखथन, वहाँ। यहाँ पे माँ ह बना के रखे रहिस हवय। गौरी गौरा बोलथे शायद, वो बनाए रहिन हवय, गोबर से ही बनाए रहिस हे और सजाए रहिस हे फूल से। देख सकत हा आप मन ह, इसने बनाथे। मैं भी यही पहली बार देखे हव। तो यहाँ पे मोर हस्बैंड निकालत रहिस हवय चावल और दाल, गैया ला खिलाए के लिए। तो यहाँ पे मैं देत रहे हवं बड़ा। माँ बोले रहिस कि ठंडा कर देवा गाय मन बोल के, तो दो तीन ही गाय है संगवारी, ज़्यादा नहीं है हमन यहाँ, तो ऐसे नेंग करे जाथे खिलाए के। तो यही पहले निकाल दे हन सूपा म, फिर ओकर बाद बाहर म हमन ह खाए ला देबो गैया मन ला। तो चलो संगवारी, पूरा ब्लॉग में बने रहो। यहाँ पे हमन, मैं और चाची करत रहे हमन पूजा, जैसे जैसे चाची बतात रही वैसे वैसे करत रहे। मैं वैसे हर साल करथन, लेकिन फिर भी जब कोई बताथे ना तो अच्छा लगथे, अपन से बड़े मन हा। तो यहाँ पे हमन करत रहे मैं और चाची मिलके पूजा। तो ऐसे बनाए रहिन गौरी गौरा रहिसे और दो ठो ऐसे करके, मतलब कोटना टाइप से बोलथे कि कटोरा टाइप से बोलो, इसने बने हे, जेमा दाल हे और एक में चावल हवय। तो ऐसे ही बनाए जाथे। तो अभी मैं करत हूँ पूजा पाठ। तो चलो अपन बने रहो वीडियो में और देखा। यही जगह ले। देखना उधर आग है। बस। मोला फटाका चाहिए। ओती देखा। निकाल, हाँ चाची। तो हमन ह कोठा में पूजा करे खातिर आ गे रहे हवन किचन में। यहाँ पे मैं जलात रहे हवं दिया और आरू अपन चाचू साथ करत रहिस हे मस्ती, काबर कि बहुत कम मिले मिलथे, हमन यहाँ रथन और गीतांजल मन भी पढ़े ला बाहर चले जाथे। और यहाँ पे मैं जला ले हवं दिया और दिया वगैरह लगाए के बाद यहाँ पे गैया मन ला हमन खिलात रहे हवन खाना। तो केला के पत्ता ला बिछात रहिन हवय खाट में, ताकि गैया मन आराम से खाना खा लेवय। यहाँ पे पहले कपड़ा बिछाइन, फिर ओकर बाद यहाँ केला के पत्ता डाल के गैया मन ला खिलाइन हवय। तो चाची नहीं भाग किधर बजी? आरू। ये थोकन हे नहीं, बराबर हे मारू। तो संगवारी हो, यहाँ पे हमन ह गैया ला खिला डालिन खाना, और खाना खिलाए के बाद हमन भी सब झन अपन खाना खा ले हन। फिर ओकर बाद सब बच्चा मन मिल के यहाँ पे फटाका छुरछुरी वगैरह जलात रहिन हवय। तो ऐसे कुछ रहिस आज के हमन के गोवर्धन पूजा के दिन। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला व्लॉग वीडियो हा, तो कमेंट करके जरूर बताहा। और व्लॉग ला पूरा देखे ले बहुत बहुत धन्यवाद। तो ऐसे ही मया दुलार बनाए रखिहा, वीडियो ला लाइक से सब्सक्राइब करिहा, सपोर्ट करिहा संगवारी हो। तो मिलबो एक नया व्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो पूरा एंजॉय करो संगवारी हो आप मन ह वीडियो ला।